हाँ, ठीक हे, ठीक हे, मैं रोगहा हँव, त तैं तो रोगहा के दाई हरस ना। हाँ? तोर कहे का मतलब होथे रे? मैं रोगही हरों? समझइया बर इशारा काफी हे। देखा तो, देखा तो, जेकर सो चड्डी बिसाय के पैसा नइ हे, वो बोकरा मरवाही, बोकरा। हाँ, हाँ, का चलत तुमन दूनों कोई के गा? आ, आ, तहूँ आ, तहूँ आ। महाभारत चलत बेटा, महाभारत। महाभारत चलत हे, त एमा भीम कोन बने हे गा? भीम कहत हस? अभीचे तोर ददा ला बुलाय बर जात रहेन, भीम बनही कहिके। तैं तो सुने हस, ओ डेमचुल बेटा सिंघल कांटा वाला मछरी ला कहिस हे, ओही ला लेके जाहूँ, ओही ला ना बहुतेच खाथे। बन जाही बेटी, बन जाही रे, महूँ ला ओही मछरी चिक्कड़ चिक्कड़ बने लगथे जाने। ले गा ले भइगे, छोड़ डोकरी दाई के बात ला। पताल कतना किलो हे पताल ह? पताल ह मात्र 70 रुपया। का? क्या दादा, तुमन ला का होगे, दूनों कोई ले एके संग मिर्गी आगे का? ये साला मैं तो साहब बन गया, साहब बन के कैसा तन गया। ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे हीरा कोई डबरा का। त कइसे संगवारी हो, आज पेंट कुर्ता म मैं कइसे लागत हों, कमेंट म जरूर बताहू। अरे डेमचुल बेटा, ओ मन का बताही रे, मैं बता देत हों। या, या, प्लीज मम्मी, प्लीज, बताइए ना, बताइए। तैं ह ना डेमचुल बेटा, कहीं कुछू पहिन ले, एकदम झमकता मकता लाइट वाला घलो पहिन लेबे ना, तभो तो तैं दिखबे रे रोगहा के रोगहा। नाही ओ मोर महतारी, आज तक तैं मोर झूठा तारीफ करे हस ओ? आज माइंड ह इतना अच्छा फ्रेश रिहिस हे, पूरा माइंड के दैया मैया धार दिए तैं तो। त मैं ह गलत बात ला थोरी बोले हंव रे, तोला यकीन नहीं त काकरो से पूछ लेबे, आई जवाब मिलही तोला। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, मैं रोगहा हँव, त तैं तो रोगहा के दाई हरस ना। हाँ? तोर कहे का मतलब होथे रे? मैं रोगही हरों? समझइया बर इशारा काफी हे। रोगहा नहीं तो जुबान संभाल के बात करे कर, नहीं त एको दिन ना पटक पटक के मारहूँ बेर्रा मैं तोला। देखत हे, अपन दाई झरझरी लग गे, हम तो कहीं नहीं बोलेन, तैं कहे त। ए, तुमन ला का होगे, बिना मतलब के लड़ाई होत रहू। अरे देख ना भौजी, ये रोगहा जइसनहा पास तइसनहा लपर लपर झाड़त हेवय। अरे ले ना त भई गे, तहूँ ओकर ले कम थोड़ी हे, तहीं तो स्टार्ट करे होबे, मैं तो जानत हूँ। हाँ, वइसे बात तो हे। ए, चल रे भाई, बाजार जाबे त ज्यादा टाइम होही ना, त आंधी गर्रा के डर रहिथे आजकल। हाँ भौजी, हाँ वो, ज्यादा टाइम म जाबो त आंधी गर्रा म उड़िया जाबो। ले चल, चल। ए उड़ियाबे रे जाने, फाफा गतर के हवस ना, त तोला उड़ियाय के डर ज्यादा हे। अउ मैं तो खा पी के गोल्लर बरोबर हवं, हवा ही तू मोर पाँव पर के जाही। हाँ रे भाई, का बनी कहिबे, बइठे बइठे तीन तिलाई के खात हस, त तो कहिबेच करबे। त तेहा कइसे खड़ा होके खात हस भात साग ला? अरे नाही वो, वइसना नइ कहत हों। अल्ले तो भाई चल बाजार चलिन, टाइम होही त आंधी गर्रा आही फेर। ओ माय डियर मम्मी, मोर बर आज मछरी लेके आ जाते, सिंघल कांटा वाला, खाए के मन लगत हे कहत हों। हाँ बेटा, तोर दादा ह गड्डी गड्डी पइसा ला धराए हे ना, त तोर बर मछरी मुर्गा मैं खवात रहूं। ए, मेरे दादा उदा कती मत जाना ना, मैं बता दे रहा हूँ। खिलाना है तो चुपचाप खिलाओ, ज्यादा कचर मत करो। घर दुआर ला बने देखे रहिबे, छोड़ छाड़ के कोनो डहर भागबे उवा झन, मैं आत हूँ बाजार कती ले। नहीं हे, तोर घर म बड़े बड़े हंडा तो चोरा के लेग जाही कोनो। ले भौजी, चल, चल। हाँ नोनी, चल, चल। आज ना मैं पताल लानहूँ, बने दिन होगे फतका नइ खाए हूँ। हाँ ना भौजी, मैं मछरी लानहूँ, तेमा के साग दे दूहूँ, अउ तैं पताल फतका दे देबे, मजा आ जाही। हाँ, हाँ, बन जाही। अरे का बात डेमचुल भाई, का बात यार, आज एकदम मुंह ला टेड़गा करके रेंगत हस। त कइसे नइ रेंगबो बेटा, कइसे नइ रेंगबो? हमर दाई बाजार गए, हमर बर सिंगल कांटा वाला मछरी लेके आही, मछरी। दादा, सिंगल कांटा वाला मछरी डेमचुल भाई महू ला देबे न यार। तोर सही भिंदोल आदमी ला हमन नी पोन नी दे, हमर बर भाग जाही त जूठा कांटा को चाट लेना। दादा रे, दोस्ती में अइसने करबे डेमचुल भाई, तैं ह एतने गद्दारी। अरे साले डोड़िया पीला, आज तोला गद्दारी याद आत हे? वो दिन तुंहर घर बोकरा चुरे रिहिस हे, त चुपचाप लुका के खा लियो। साग ला पूछेंव का साग हे कहिके, त आलू बरबट्टी कहे, याद नइ आत हे? ओ का हे ना डेमचुल भाई, वो बोकरा साग आने चीज के रिहिस हे गा, तेकर खातिर ना मैं तोला नइ बताय पाएंव यार। हाँ, हाँ, वो बोकरा तो लोहा के रिहिस हे ना रे साला। मैं हा खातेंव त मोर डाढ़ हाथ ना झड़ जाती। अइसना कुछु बात ना हे डेमचुल भाई, बात ला समझ नइ आत हे। थोर थार नहीं बेटा, पूरा अच्छा तरीका से बात ला समझ गेंव मैं जाने। खाए बोजे बस बहावत तैं ह, खवाए टाइम में कुले देखत हस। नहीं यार डेमचुल भाई, गलत झन समझ ना रे भाई तैं ह। समझबो रे बेटा, गलत का, एकदम गलत समझबो। अउ आज हमर दाई लानत हे सिंगल कांटा वाला मछरी। एकर दाई बिजरा बिजरा के खाहूं, देखबे ना, वह भात अउ मछरी के रसा अउ मछरी के कोर अउ नान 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 वो अंडा रहिथे नहीं, वो दादा मजा आ जाही। अउ बिहान कन बलक म चाहूं, धुसका रोटी म खाहूं, धुसका म। धुसका रोटी, ये डेमचुल भाई, ये भाई रे, मैं आज के बाद अइसना काही नहीं करों भैया, माफ कर देना एक बार। ये डेमचुल के अदालत हे, डेमचुल के। यहाँ डायरेक्ट फांसी होथे बेटा, सुनवाई उनवाई कुछ नहीं होय। बात करत हे बिचारा, धुसका रोटी खाही, धुसका रोटी, सारा फुसका रोटी खाबे तैं। मत देना, नहीं देना हे त अगले दारी हमरो दाई ला कहि के ना बोकरा मरवाहूं, बोकरा, वो दिन आबे खाय ला, बताहूं तोला। देखा ता, देखा ता, जेकर सो चड्डी बिसाय के पैसा नहीं हे, वो बोकरा मरवाही, बोकरा। हाँ, हाँ, का चलत तुमन दोनों कोई के गा? आत हूँ, आत हूँ, महाभारत चलत बेटा, महाभारत। महाभारत चलत हे, तेमा भीम कोन बने हे गा? भीम कहाथस, अभी के तोर दादा ला बुलाय बर जात रहेन, भीम बनही कहिके। ए, साले नंगरा, अपन जुबान ला संभाल के बात कर। चुप सारा टकलू। जब देखत हे जगह खड़ा होके लड़ाई होथे कहिके त उल्टा पूछत हे। अपन दाई झर्रात भाग गे सारा। वाह दे देखत हस भौजी, रंग बिरंग के मछरी आय तइसे लगत हे मोला, वो भीड़ देख ना। हाँ नोनी, ते बने कहत हस रे, बने रंग बिरंग के मछरी तो आय हे, लेकिन चल ना पहिली साग भाजी ले लेथन, ओकर बाद में मछरी लेबो कहत हूँ मैं। हाँ भौजी, तभो बन जाही वो, ते बने कहिथस। ले चल बेटी चल, पहिली साग भाजी ले लेथन, ओकर बाद में मछरी लेबो, वइसे कोन सा मछरी लेबे तैं? ए भौजी, तैं तो सुने हस, डेमचुल बेटा सिंगल कांटा वाला मछरी ला कहिस हे, ओही ला लेके जाहूं, ओही ला ना बहुतेच खाथे। हाँ? बन जाही बेटी, बन जाही रे, महू ल ओही मछरी चिक्कड़ चिक्कड़ बने लगथे जाने। हाँ, हाँ भौजी, हाँ बन जाही, तैं मोला पताल के फतका दे देना, अउ मैं आपको, का कहिथे, हम मछरी के साग दे दूहूं। बिल्कुल, बिल्कुल, कोई शक के बात नहीं है, मछरी बर तो मैं पताल फतका का, पताल फतका के कढ़ैया घलो दे दूहूं। ले भौजी, ले चल, फटाफट साग भाजी ले लेथन, नहीं त आजकल पानी बादर के दिन हे। हाँ, हाँ, बने कहिथस बेटी, ते बने कहिथस रे। आवा, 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 ताजा ताजा सब्जी हे, ताजा ताजा सब्जी हे। हाँ? ए भौजी, एकर करा के सब्जी एकदम ताजा ताजा दिखत हे, एकरे से ले लीन का वो? हाँ नोनी, एकर सब्जी तो एकदम ताजा ताजा दिखत बेटी, मोला पताल भी 3-4 किलो लेना हे, एकरे से ले लेथन। हाव, हाव, बने दिखत हे, बने। ले चल ना त रे, जाके पूछबो, चल, चल। आवा, आवा, बतावा, बतावा, का का ला? आलू कतना किलो हरे? फिलहाल आलू ह सब कति 35 बेचात हे, मैं 32 लगा दूं। हाँ? बने हे बेटी, बने हे, एकम लगा जात हे। अउ मिर्चा के पाव कतना हे गा? मिर्चा के पाव ला तो डोकरी दाई जानत तो हस, 15 रुपया चलथे। चला तुमन गांव घर के आ त 10 रुपया लगा दूं। आवा झूठ बोलथस रे बेटा, हमन तो हरदम 10 रुपया में लेके जात हन, 8 रुपया में लगाना होही त बता। का बात करत हस डोकरी दाई, 8 रुपया तो हमन के खरीदी नहीं हवय। अरे ये तो तोर गांव घर के आदमी नोहन बेटा, दे दे, दे दे रे। धंधा में अपन घर के आदमी देखूं त गड़बड़ा नहीं जाही वो। ले गा ले भाई के छोड़ डोकरी दाई के बात ला। पताल कतना किलो हे पताल ह? पताल ह मात्र 70 रुपया। का? क्या दादा, तुमन ला का हो गे? दूनों कोई ले एके संग मिर्गी आ गे का? नहीं रे, मिर्गी उर्गी नहीं आही रे। पताल के रेट ला सुन के ना हार्ट अटैक आ गिस रे, हार्ट अटैक। हाय, तुहू मन हो एकदमे डरवा देथो। हमन तोला नी डरवात हन रे बेटा, तैं उल्टा हमन ला डरवावत हवच। अरे वो अब तक के तो मैं 20 रुपया किलो में लेगे रहे हूँ रे, इतना जल्दी 50 रुपया बाढ़ गे। हाँ? अरे डोकरी दाई, इतना जल्दी नी बाढ़े, 7 दिन में बाढ़े, 7 दिन में। अउ अभी देखबो बरसात आही ना, त अउ कतना रेट जाही तेला। थोर थार कम कर लेना बेटा, 30 रुपया लगा ले, 30 रुपया। 30 रुपया तो खरीदी नी चलत हे, त 30 रुपया मैं तोला कइसे दे दूं? देख ना गा भैया, देख ना गा, 30 रुपया में, 40 रुपया में दे दे, ले 40 में। तुहू मन विचित्र हव, 70 के माल ला तुमन ला 40-30 रुपया में दे दूहूं, त मैं काला कमाहूं घंटा ला? ले ना त 50 में दे दे गा, 50 में दे दे हाई। नी बने मोर दीदी, नाराज झन मानहू, नी बने। एकर ले अच्छा तो मछरी हरे, 90 रुपया मछरी किलो चलत हे, ओही ला लेग लेके सारा रोज मछरिया खा। त बने कहिथस भौजी तैं हा, मछरी सस्ता चलत हे, पताल ले तो 70 रुपया किलो। कइसे करों नोनी, मैं तो 2 किलो लेगिहां कहिके आ रहे हूँ। 2 किलो नी सका त कम से कम 1 किलो तो लेग जावो। दूर रे, 1 किलो लेगी, 5 रुपया के कतना कन मिलही गा? 5 रुपया के, 5 रुपया के देखे बस बा मिलही, वो देख डारे, अब 5 रुपया दे। ए तो हमन के धनिया बो देगा ते कर दाई। नी आय दाई, नी आय भई, जावा, जावा तुमन, नी आय, नी आय। लो पताल, लो पताल, लो पताल। ये गांव के आदमी मन ला कुकुर सूंघ दे का रे, एक झन नानचक लइका घलो नी दिखत हे। लेवा ना पताल, लेवा ना वो, 70 रुपया किलो, 70 रुपया। अरे यार, अइसने म बात नी बने, कुछ ना कुछ तो करे ला पड़ही। हाँ, आइडिया, अब देखत हंव कइसे नी निकलहू तुमन। लेवा पताल 20 के 3 किलो। दादा, 70 रुपया किलो पताल कहत रहे हों, त एक ठा चांटी घलो नी दिखत रहिस हे। अउ 20 के 3 किलो का केहे हों, तीन-तीन झिन ठाड़ माईलोगिन मन आके खड़ा होगे। ले बेटा, ले तो मोला 2 किलो दे, 2 किलो। आई, हाँ, हाँ, लगत हे मोर जम्मो पताल इहें ला बेचा जही। ले दई, 2 किलो के 140 रुपया निकाल। 140 रुपया? हाँ? हाँ, 70 रुपया किलो हे ना पताल, 70 रुपया। रोगहा भड़ुआ नी तो 20 रुपया किलो पताल हे कहिके केहे हे, त हमन आ गे हन 3-4 किलो ले लेबो कहिके। बोला ना वो, कोई नी आत रिहिस तेकर खातिर केहे ला परिस हे। रह ले ले बे, रह ते हमन के मजाक उड़ा दिए। मारा तेला रे। रोगहा नी तो, नहीं वो, नहीं वो, जान मारो ना, जान मारो ना। रोगहा नी तो आज के बाद अइसना मजाक करबे ना, उठा के कचारहूं, मर जाबे। नी करों मोर दाई, मैं मजाक नी करों, मजाक का, मैं ये पारा में दिखाई घलो नी देंव तुमन ला। अब भागे मन ले। गलत ले मारिस रे निपोरी भैंसिन तो। मोर पताल वाला बिजनेस के दैया मैया धर के रेंग दिस। या दादा, अब जात हंव बजारे में बेचहूं भैया, सांझ कन का कर सकत हंव अउ। अरे बेटा डेमचुल, तोर मम्मी कहाँ हे रे? का बर ओ मोर ढुल मांदर सही डोकरी दाई, मोर मम्मी से का काम हे तोला? ए ना बेटा, हमर घर कुतिया जनमे हे, ओकरे छट्ठी मनाबो कहिके तोर अम्मा ल बुलाए बर आए हंव। रोगहा नी तो पूछत हंव त चुपचाप बता ना, कभू भी ढंग से बताना नहीं हे। हाँ, हाँ, बतात हंव, बतात हंव। अंदर में बर्तन ला तो मांजत रहिस हे। नोनी, ये नोनी। अपन आप ला बहुत बड़े दादागिरी समझथे, घेंट के मसक दों का? हाँ भौजी, आगे ते हव। आ गे हों, आ गे हों, लेकिन तैं ह तो तैयार नहीं होए हस, जल्दी तैयार हो ना। का बात करथस भौजी, बजारे तो जाना हे, तेमा का तैयार होना? अउ जा ना रे निपोर, एकदम घोंघट ला पहिन ले। नहीं वो, रुक रे भाई रुक, मैं पहिन के आत हूँ ना, वाले एकदम झकमकहा ला। देख नहीं, मैं काहीं कुछ बोलिहां त फट ले कैंची से काटत रही। मोर बर चौकी न डोकरी। तैं चुप ना रे रोगहा। तैं जाथस धन नहीं जात धन, अउ प्रसाद देंव मैं तोला। हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ, तुरंत आत हूँ मैं। ज्यादा टाइम लगावा झन करबे, मैं ज्यादा टाइम तक एमे रुक नहीं सकों ना, मैं बता देत हूँ। ले जा जल्दी आ तो, जा, जा। ए वो ढेंचू, का बोलत हे? बोल, बोल ना बेटा, बोल। अरे ढेंचू नहीं वो, डेमचुल, डेमचुल। ओ हाँ तो तोर पुराना नाम हरे ना रे, अभी मैं नवा नाम रखे हूँ तोर। नहीं वो, रोज रोज के नया नया नाम रख के तैं का साबित करना चाहत हस? ये धरती में जितना कन निपोर गोड्डी माटी नहीं होही, ओकर ले ज्यादा तैं मोर नाम ला रख डारे। लेकिन देख डेमचुल बेटा, एको दिन मोला ये बात के घमंड होइस का कि मैं तोर बर नया नया नाम खोज के नान सकत हूँ तेकर? अइसनहा नाम के ऐसी के तैसी। नया नया नाम रखत हूँ कथे निपोरी भैंसिन गतर के सुखड़ी, आदमी के जीव लेवा हिप्पो गतर के हथनी। डायनासोर हे ना तोरे प्रजाति के, से जाने तोरे प्रजाति के, अउ तोई ला देख के डायनासोर ह विलुप्त हो गे। बस ना, बस ना रे, कतना कन उटकबे, बस ना रे। अपन दारी आही त बस ना, बस ना कहत रही, मोर जिंदगी ला झंड करके रख दिए तैं ह। अब भाई ये डेमचुल बेटा, भाई ये रे, ज्यादा झन बखान, नी बखानबे ना, त मैं तोला 10 रुपया दूहूँ मुरकुर खाए बर। 10 रुपया मुरकुर खाए बर? ले ठीक हे ता, मोर दाई दादा मोला इतना संस्कार नी दिए, तेकर खातिर मैं तोला छोड़त हूँ। हाँ बेटा, हाँ रे, बने कहिथस तैं ह। ता मैं ह तो बनेच कहिथंव वो, कई झन के गुन म कीरा पड़ जा रहिथे, ती मन गलत सुनथे। ए नोनी, थोकन जल्दी आ रे, जल्दी आ, मोर जिंदगी झंड कर दिही रे, जल्दी आ। आ गेंव, आ गेंव वो। ए दादा मोर। आ तोला का हो गे रे? बड़का पड़वा सही मुड़ा फाड़ दिए हे। नी वो, तोला थोर थार कहीं कुछ लागथे, ठाड़ डोकरी हो के तैं जींस पैंट पहिने हे। चल तो भौजी, तैं चल वो, ये रोगहा के चलते रही। ले रे भैया, ले ले, नहीं, नहीं, ये घर में सारा ला एक कौड़ी की इज्जत नहीं है मोर। जा ना जा, बाजार के मेछराए ला जा, जा, हमू घर में नहीं रहन, घर के रखवारी निपोर नहीं करे, हमू जाथन कुकुर माकर सही छुछुआबो सारा ला। बने खा ले बेटा, बने खाए पिए कर रे, त तो मोटाबे रे, त तो तोला 5000, 7000, 10,000 तक में बेचहूँ। ये दादा, ये फुलझड़ी मन हमर गांव में पहली बार आए का, एकदम टाय टाय दिखत हे। देखे भौजी, डोकरा मोर दीवाना होथे, मोर दीवाना। त निपोरी गतर के, तोला कोन पूछही, हाड़ा गतर ला, मोर दीवाना होथे डोकरा, मोर दीवाना। महा जलन खोटी हस भौजी तैं हा। ए जलन खोटी नो हरे निपोरी गतर के, तैं जलन खोटी हरस। अउ बने ध्यान से मुड़ के देख पाछू डहर ला, बबा हरे, अगर इसने पहिने देख डारही ना, त हमन के सतौरी धर दिही। आई, का बात करत हस भौजी, बबा हरे? अरे हव रे निपोरी गतर के, हव तोर बबा हरे। ददा बन गे वो, मैं अभीच्चे मुड़ के देखने वाला रेहेंव, मोला तो कुदा कुदा के मारतिस बबा ह। भूल के भी झन देखबे बेटी, भूल के झन देखबे। अले चल जल्दी भाग, जल्दी भाग एमे ले। हाँ भौजी, जल्दी चल, जल्दी चल। कोन ए मन ह? हमर गांव म पहिली बार देखेंव मैं, दिल गदगद हो गे। एकर सकल मन ला अउ देखा डारतिस त मजा आ जातिस गो। आ गा मोर पोंगा पंडित, अब कम से कम बइठ तो जा ना गा भैया, बइठ जा। चल हटा बे, हमर दई बजार गे हे हमर बर गुलगुला भजिया लेहे बर, अउ हम छोटे आदमी के तीर म बइठबो, अइसे भी हमर बुरा दिन नइ आही। तहूँ विचित्र बात करथस यार डेमचुल भाई, गुलगुला भजिया खा के कोनो अमीर बन जाही, अइसा तो हो नइ सके गा। ते का बात करथस रे टेंगना, ते का बात करथस? जा तो गांव गांव ला देखबे, जे मन बजार म जाके गुलगुला भजिया बेचत हे ना बेटा, मन ह दू तल्ला तीन तल्ला के बिल्डिंग तान दिए हे, अउ ते बात करथस का उखाड़ लेबे कहिके। हाँ गा, बेचइया मन दू तल्ला तीन तल्ला के बिल्डिंग अड़ाए हे, अउ तैं ह तो बिसइया हरस ना। मोला ना टेंगना एक बात के ना बहुत बड़े आश्चर्य होथे रे भाई, तैं मोर संग म रहि रहि के तोर दिमाग काबर नइ आथे? अब देख डेमचुल भाई, मैं बोलिहां त गलत बात हो जाही। अब जइसनहा संगति वइसनहा रंगति। हाँ रे, वही तो मैं बोलना चाहत हूँ रे, जब मैं इतना दिमागदार आदमी, त तैं इतना गधा कैसे हो गे रे मोर बेटा? हाँ हाँ, बहुत दिमाग हे, बहुत दिमाग हे मोर, इतना दिमाग हे कि अपन डौकी जगह ले बहिरी के मुठिया मुठिया मार खाथे। बहिरी के मुठिया म मार खाना भी ना बेटा, एक कला हे, एक आर्ट हे, आर्ट। जेला तोर सही आदमी मन तो मोर ख्याल से ना, नेको, नको, नहीं समझे, नहीं समझे। हाँ रे भैया, हाँ, हाँ। माँ की कसम यार, माँ की कसम, अइसनहा मिल जाए त मोर जिंदगी सेट हो जाही, जिंदगी हा। ओहो, प्रभु जी, बहुत दिन बाद आप मन के दर्शन दिए हो, का बात? तहूँ डेमचुल भाई शर्मिंदा करथस यार, थोकन छुछुआए ला बाहर कति चल दिए रहेन, तेकर खातिर हो गे। हाँ रे भैया, हाँ बने कहत हस, अउ हमन संगी साथी मन थोरी याद आबो, वहाँ तो सेटिंग साटिंग कर डारे होबे नहीं। हाँ हाँ डेमचुल भाई बने कहत हे, अब उहाँ रहिथस त एक आध दू झिन तो होबेच करही तोरो। अब देखा शहर के बात ह अलग हे, लेकिन इहाँ कने एक जने ना जींस पहिन के घूमत, तेकर ऊपर मोर दिल आ गे रे भैया। अबे सारा, जुबान संभाल के बात कर, वो मोर दाई हे। का? सारा हो, अपन जुबान ला संभाल के बात करे करा तुमन ह। ए का जानो डेमचुल भाई वो काकी हरे कहिके। सारा नहीं तो आँखी फूट गे रिहिसे तो नहीं देख सके। बन गे भैया, बिहान कनी जगल नहाकिस, तब महू ह बने आइटम ही रे कहत रहेंव। तुहर दाई के साला हो। नहीं, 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 डेमचुल भाई, नहीं, नहीं, गलती हो गई भैया, साला हो, मोर दाई ला लाइन मारे तुमन। आ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ ना, जल्दी आओ, जल्दी पाहू, नहीं त निपोर कांदा खा के जाहू। ए नोनी, ज्यादा रेंगे नहीं सका ना, वैसे भी पानी बादर के दिन हरे, ये एकर सब्जी बने फ्रेश फ्रेश दिख रहा है, पूछ तेकरे ला। हाँ भौजी, तहूँ बने कहा, पूछत हूँ, पूछत हूँ। साग भाजी के कैसे कैसे लगाए किलो गा तैं हा? ए ददा काकी, आ तैं जींस टॉप ला पहिन के एकदम बवाल दिखत हस ओ बवाल। अब आई गे ना गुड्डू तहूँ हा, अब पूछत हूँ तेला बतावा ना जी, तुमन ह कति कति बात ला घुमा देथा निपोरवा करके। हव भौजी, हव, बतात हूँ जी, बतात हूँ साग भाजी के रेट ला। ये भांटा 50 रुपया किलो, खीरा 80 रुपया किलो, अउ ना, अउ डोंड़का ह 60 रुपया किलो। मैं तो भुला जात हूँ तुमन ला देखत देखत। तुहू मन बाबू कइसे कहिथो? ले ना रे निपोरवा गतर के, बताव त ढंग से बता, अउ पताल रखे धन नी रखे? नहीं, वो पताल खतम होगे मोर जगह के। ओहो, जे चीज बाहर हे वो चीज तो है नहीं, त का निपोर मजा आही रे। अरे त डोकरी दाई, मोर माँ के पताल खतम होए हे, अउ तो पताल बेचइया हे, ओकर सो जाके ले लेना वो। हाँ बेटा, बने कहिथस। अउ करेला रखे हो, धन नी रखे हो? हवय ना काकी, करेला हे, बरबट्टी हे, मुनगा हे, सब हे। लेवा त हमन पताल ला लेके आवत हन, तहाँ तुमन सो साग भाजी लेबो। हाव, हाव, लेवा जावा लेके आहू। लेवा त ठीक हे, नहीं तो तुमन पताल रखे रहितो ना, त मैं ले लेतेंव। नी लगे, नी लगे, जावन तुमन लेके आहू, तहाँ तो ले लुहू आने साग भाजी ला, जावा, जावा। हाव, हाव, लेवा, ले चल भौजी, चल तो चली। चल ना रे, वही बात ला तो मैं कतना टाइम के कहत हंव, धो धो गतर के चल। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा, थोके चुन बचे, थोके चुन बचे, थोके चुन बचे हे, ओकर माल लोकल हे ना। बताओ, बताओ, का का दे दंव तुमन ला? आलू, पताल, मुरई, बिन पूछी के चिरई, का दे दंव? पहिली तैं मोला ये बता, तैं ह चिन्हे चान्हे बरोबर लगत हस मोला। नहीं वो, ये धाती मा एक ही शकल के सात आदमी थे, सात आदमी। अइसे का? लेकिन नहीं, हमरे गांव में देखे हंव, तइसे लगत मोला याद नहीं आत हे। अरे, तोला साग भाजी लेना हे, धन ए में रिश्ता पैदा करना हे? बने तो कहत हे भौजी, उहू ह, साग भाजी लेना, साग भाजी लेना, चुपचाप तैं ह। नहीं, नहीं, कोई ना कोई जगह देखे। अरे हाँ, आज बिहनिया गंधा के थुथरे रहे हंव ना तोला। माँ की कसम रे, ये डोकरी मोर पूरा इज्जत के ना भाजी पाला कर देथे। तोर का लेना ते लेना, मोर दाई तहां भागे में ले। अरे भाई गे ना भौजी, तैं ह काबर लड़ाई ला बढ़ात हस ओ? लड़ाई नहीं बढ़ात हंव रे, बिहान कने झूठ बोलिस ना त गलत ले सोटे रहे ना मन तीन झन मिल के। अरे तोला का लेना हे, धन नइ लेना हे, तेला बता तैं चुपचाप पहिली। ले, ले बता, पताल के कतना किलो चलत हे? बिहनिया सोटे रहे ना डोकरी, अब बतात हंव। पताल के किलो 90 रुपया हे, 90 रुपया। का? अब बिहान कन तो 70 रुपया किलो बोले रहे ना, अउ अभी 90 रुपया किलो। त मैं हा बिहान कन मार नइ खा रहे हंव ना। ए ना त बेटा, का होगे रे? मैं तो डोकरी दाई बरोबर हवंव ना, आई गलती से मार पारेंव रे बेटा, कम लगा देना रे। डोकरी दाई बरोबर हवस, डोकरी दाई नो हस, उतने गड़त गड़त ले मारबे तेकर दाई बइठत नइ बनत रहिथे एक दिन ले। ले ना बेटा, मार पारेंव रे, मार पारेंव, कम लगा देना रे, 70 लगा दे कम से कम। पाबे कांदा ला, खाबे, खाबे, 70 रुपया में पाबे तैं हा, 90 रुपया ले 1 रुपया कम नहीं होय, लेना हे त ले, नहीं ते अपन सतौरी धरा, मोला कोई मतलब नहीं हे। ले ना बेटा, भाई के गलती हो गे रे, दे देना रे, 1 किलो पताल 70 रुपया म रे, दे देना बेटा, दे दे रे, दे दे। नी दन, नी दन, नी दन। अबे रोगहा, हमर घर कति बताहूं तोला मैं। जे बताना हे तेन बता लेबे, मैं पताल बेचे नहीं आहूं, तुंहर गांव घर में पताल के कमी हो जाही, त तोरे नाम ले दूं, देखबे न त गांव वाला मन मिल के तोला थुथरही रे डोकरी। अपन दारी उल्टा पांव भागत हे, भैंसिन गतर के बिहान के मोला धर के थुथरे रहे, मैं तोला पताल दे दूं। मैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठा।